एक बार पुनः स्वागत हे आप मन के अपन टीवी शो कोन बनही मोर पति एपिसोड नंबर 2 मा। बिना टाइम गंवाए शुरू करबो सवाल जवाब के महासंग्राम ला। ओकर ले पहली यदि आप मन हमर वीडियो के पहली एपिसोड ला नहीं देखे हो, त अभीचे ऊपर डहर के आई बटन मा क्लिक करो, वीडियो ला पूरा वॉच करके हमर चैनल ला सब्सक्राइब करो। ए मास्टर! काय बे, का होगे तोला? एती देख, देख मोर हाथ ला, ईंटा लेके आए हंव तोला मारे बर। जल्दी शुरू कर तोर टीवी शो ला, नी तो ईंटा म फेंक के मारिहंव, तोर मुड़ कान फूट जाही, समझे? साला दारू पी के डरवाथे, ईंटा घलो धरे, फेंक के मार दिही त उल्टा मुड़ कान फूट जाही। अई बिलासपुरहीन, तोर पति खोजे के चक्कर म हमर मुड़ कान फूट जाही कस लागत हे वो, जल्दी आ भाई। आवत हंव न गा, एक कनिक म तोला देर हो जात रथे। काबर नरियावत रहे भैंसा सही, थोकस लिपस्टिक तो लगावत रहे हंव, एक कनिक म तोला देर हो जाथे मास्टर। कइसे बिलासपुरहीन, नानकन मुहूं म कतका लिपस्टिक लगाथस वो? आई! लिपस्टिक ला हमन लगावन कि खावन, तोला काय करे बर हे, निपोरवा नी तो। चुप। गारी काबर देवत हस जी? हमन गारी खाए आए हन काय, त हमन ला गारी देवत हस? चुप रोगहा, तोर दई के जय हो। भौजी तो गुस्सेलहीन हे भाई। गुस्सेलहीन नहीं बे, बम के गोला हे बिलासपुरहीन हा। त मास्टर जी, आज हमर शो म मोर पति बने खातिर कोन आहे अउ ओकर काय नाम हे? तोर पति बने खातिर तोला बिहाय बर आज तोर शो म मैं आए हंव मोर जान। मोर नाम हे कल्लू काट ले, मन लगिस त चाट ले। हाँ। तैं मोर से सही म शादी करबे कि लइका मन कस मुहूं ल ठक देबे वो मोर रानी? हाँ। कल्लू काट ले जी, यदि आप मन मोर पांच सवाल के जवाब सही सही दे दिहव, त आप मन से मैं शादी कर सकत हंव, लेकिन ओमा मोर एक शर्त हे। यदि आप मन लगातार तीन सवाल के जवाब दिहव, वो भी कारण सहित, तब आप मन मोर से सगाई कर सकत हव, अउ बचे दो सवाल के जवाब देके आप मन सही में मोर से शादी कर सकत हव। बोलो, मंजूर हे? एमा मंजूर के का बात हे मोर रानी? तोला बिहाय के सपना म मोला कोकड़ा, गुखोली, कौआ, मछी खाई चिरई, सबो चिरई ह मोला मंजूर कस लागथे मोर जान। हव, मोला मंजूर हे। त ठीक हे कल्लू काट ले जी, मन लगिस त चाट ले जी। आप मन के पहला सवाल हे, वो कौन से क्रीम हे जेला गोरिया टूरी मन कम लगाथे अउ कारी टूरी मन ज्यादा लगाथे, अउ काबर लगाथे? आप मन के ऑप्शन हे, ऑप्शन ए 5 रुपया वाला बोरो प्लस, ऑप्शन बी 20 रुपया वाला fair lovely, option C Pond's cream, अउ ऑप्शन डी इनमें से कोई भी नहीं। सोच समझ के जवाब दिहू कल्लू काट ले जी। ये तो बड़ा मुश्किल सवाल ला पूछत हे गौटिन। टूरा मन तो अपन मुंह म कंघी नइ करे वो, तेल नइ लगाए, त निपोर क्रीम फिरीम के बारे म हमन कहाँ ले जानबो? एला तो टूरिया मन जानही काबर लगाथे तेला। आने सवाल पूछ भाई। आप मन ला सवाल के जवाब तो देहेच ला परही। हाँ। अबे, बोरो प्लस के क्रीम ला चुपरत होही बे टूरी मन, काबर कि वो सस्ता मिलथे न बे, एक ठन के 5 रुपया। तुई मन ला पूछत हे बे, सवाल के जवाब बकर बकर करत हा। चुपचाप अपन जगह म बइठा, नहीं तो अभीचे स्टेज ले उतर के तुमन ला पीटिहां साले हो। अइसने म तो ए डोकरा मास्टर बर गुस्सा आथे मोला। आई बिलासपुरहीन, तैं कौन से क्रीम चुपरथस वो? देख तो, नइ जानत हे, त मोला पूछत हे, बिलासपुरहीन, तैं का क्रीम चुपरथस कहिके? हाँ, मैं सब जानथंव। कइसे कल्लू काट ले जी, टूरी मन के हाई फाई मेकअप खातिर आप मन के का जवाब हे? जल्दी बतावा भाई, ऑडियंस वेट करत हे, नहीं तो हमन के वीडियो ला छोड़ के भाग जाही। ठीक हे मास्टर, 20 रुपया फेयर लवली बा, ऑप्शन बी म ताला मार देवा, काबर कि 5 रुपया बोरो प्लस के क्रीम ह सस्ता हो जाथे अउ पॉन्ड्स के क्रीम ह महंगा हो जाथे, त हमर छत्तीसगढ़ के लड़की मन सस्ता अउ मीडियम वाला 20 रुपया के फेयर लवली क्रीम ला चुपरत होही। एकर सेती आप मन ऑप्शन बी म ताला मार देव। अरे वाह भाई वाह, का शानदार जवाब दे हव। बिल्कुल सही जवाब। हमर छत्तीसगढ़ के लड़की मन 90% 20 रुपया के फेयर लवली क्रीम ला ही चुपरथे। हमर भाई कल्लू काट ले, मन लगिस त चाट ले के पहली सवाल के जवाब खातिर एक बार जोर से ताली हो जाए। ठीक हे, ठीक हे, ज्यादा खुश होए के जरूरत नहीं हे। अभी आप मन के दूसरा सवाल घलो बचे हवय। आप मन के दूसरा सवाल हे, अंधियार म आँखी कोन मारथे अउ काबर मारथे? ऑप्शन ए, डोकरा दाई डोकरा बबा ला आँखी मारथे। ऑप्शन बी, जवान टूरा जवान टूरी ला आँखी मारथे। अउ ऑप्शन सी, लपरहा आदमी सिधवा आदमी ला मारथे। अउ ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। ऑप्शन बी ला कहि देबे, जवान टूरा मन टूरी मन ला आँखी मारथे आजकल। बिलासपुरहिन के ए सवाल बा आप मन के का जवाब हे भाई, जल्दी बतावा। बिलासपुरहिन ला पाए खातिर आप मन ऑप्शन सी म ताला मार देव, काबर कि एक डरपोकना आदमी अपन सामने वाला से अपन मन के बात ला कहे नहीं सके अउ ओला पता मत चले कहिके वो डरपोकना आदमी अपन सामने वाला से अंधियार म आँखी मारथे। बिलासपुरहिन, ऑप्शन सी म ताला मार दे भाई। दादा रे, बिल्कुल सही जवाब कल्लू काट ले जी। लगथे आज बिलासपुरहिन ला आप मन अपन पत्नी बना के ले जाहव। नाचो रे। दू ठा सवाल के जवाब का दिस, एमन तो नाचे ला धर लिस। अभी तो एक ठा सवाल बाँचे हे मोर जान। हाँ मेरी जान, मैं तो तैयार हँव तोला बिहाय बा। कैसे हे टूरा हा? ठीक हे, ठीक हे, ज्यादा मेचका मन सही कूदे के जरूरत नहीं हे। तोर तीसरा सवाल हे, बरसात के समय मछरी के झुर्री या सुस्की कोन जाति के आदमी हा करथे अउ काबर करथे? तोर पास ऑप्शन हे, ऑप्शन ए तेली, साहू सगा मन करथे, ऑप्शन बी राउत सगा, यादव मन करथे, ऑप्शन सी भैना, आदिवासी सगा मन करथे, अउ ऑप्शन डी ए बी C, ये तीनों करथे। तेली सगा मन अब्बड़ मछरी खाथे बे, ऑप्शन ए ला बोल दे। त मास्टर, बिना देरी करे ऑप्शन डी म ताला मार देव भाई। माने बिलासपुरहिन ला हमर भौजी बना के छोड़बे। मास्टर, मैं बोले ना कि ऑप्शन डी म ताला मार देव कहिके, काबर कि गरीबी स्थिति म मछरी ला भूंज के लंबा समय तक चटनी संग गुड़ के खाए बर रखे जा सकत हे, अउ एखरे सेती मछरी के सुस्की सबो जाति के आदमी मन करथे। कइसे बिलासपुरहिन, भजिया कस तोर मुंह ह काबर फूल गे हे वो? ऑप्शन डी म ताला मार दे भाई। लागथे उहू सही जवाब हे। लगावत हव ना रोगहा, कल्लू काट ले ले ज्यादा तोर जी ह छटपटावत हे लागथे। अरे वाह कल्लू भाई, तोर इहू सवाल के जवाब एकदम सही हे। अब तो तैं सही म बिलासपुरहिन से सगाई कर सकत हस। नाचो रे टूरा मन। संगवारी हो, तीनों सवाल के जवाब बिल्कुल सही हे, जेकर कारण कल्लू काट ले संग बिलासपुरहिन के सगाई होने वाला हे। त आवा, अब सगाई म शामिल होबो। अउ फिर मिलबो बिलासपुरहिन अउ कल्लू के शादी बर हमर शो कोन बनही मोर पति के एपिसोड नंबर 3 म।